मुजफ्फरपुर। अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। दोनों ओरिया बाघू भैया, दोनों ओरिया बाघू भैया, माई के डोली ले जावता। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। दोनों ओरिया बाघ भैया, दोनों ओरिया बाघ भैया, माई के डोली ले जावता। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। दहिया पर ओढ़लू लाल चुनरिया, पाँव में पहनलू झांगल, छम छम बाजे निक बड़ी लागे, भगती में बारू तू पागल। अचारा में बांधलू अरुल के फूलवा, चल दिहलू वैष्णो धाम हो। छोड़ी के आपन 9 दिन खातिर ससुराया नहीं हार हो। पावेला दर्शन मैया के मन में, पावेला दर्शन मैया के मन में, मिसरी तोहरा घूलता। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। पहले नवरातर भौजी हो साँझ देखबू, एटीएम निकाली खाली तू करबू, तबे दमवा धरबू। किनबू टिकली से नुरिया सोना, चानी के गहना हवा, भूल जइबू तू कहल राइटर साहेब के कहानावा। मिथुन दीवाना कहता साचे, रवि मिथुन आज कहता साचे, बात न कवनो भूलता। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा। दोनों ओरिया बाघ भैया, दोनों ओरिया बाघ भैया, माई के डोली ले जावता। भले माई बारे संसावर बाकी सातो बहिन यहाँ साथ बा।